एवं परीक्षा देवा पड़े जदि जो मैंने परीक्षा दे उपयुक्त हो जाते तो संत श्यामा ये जो कृष्णदास महाराज वृंदावन जड़े महात्मा जाए पहुँचले जड़े ये महाराष्ट्र जड़े सिद्ध श्यामानंद गुरु श्यामानंद महाराज जे थिले तांको चरण तले कृष्णदास जाई पहुँचले बहुत धनाढ़ व्यक्ति एते संपत्तिवान थिले दिल्ली रे से संपत्ति एते थिला सबु बांटले भी सरलानी लास्ट खाली अशांति तैयारी है मन रख आवश्यक जी धन रही खुशी कथा अत्यधिक गले भी डर कमी गले भी भय ए कमी गले भी दुखी अत्यधिक गले डर जदि कड़े जावाई इच्छा कर किए जो पुरी टी चलन जा 5 जन नाई रे परिवार किए नहीं घर जगह किए नहीं काले किए नहीं जो यही आशारे डर कमी गले दुख नहीं जदि दरिद्र टू दरिद्र हो प्रभु द्वारा चाहे घर कथा किए चाले पुरी जो महाप्रभु दर्शन करा मीडियम रहिले दुख ना कि सुख ना तो धन संपत्ति तो अति है पेपर देखिले बहुत पेपर से माने देखिले जे महात्मा जे भगवान छड़ा आउ संसार किसी नहीं तांको चरण तले समर्पित जीवन ही एकमात्र श्रेष्ठ चलीगले वृंदावन धाम को श्यामानंद महाराज बसी शुणिले जे किए मते भगवत रास्तार पहुँचब ना कृष्ण महाजन कृष्ण थिला साष्टांग प्रणाम हेले माने गुरु जानीगले मनर कथा सी पाद को टाणी नेले कहले कौन प्रणाम कर तुम ना आज्ञा आप मत चरण तले स्थान दिंतु मोर आउ कि भल ना अरे तुम पाखे धन संपत्ति सब प्रकार वैभव थिल ये कौन पे आइल ना आज्ञा शांति ना आ सब प्रकार सब पुओ बाहर होगा झील बाहर होगा धन संपत्ति जहाँ जाऊँ देदेली गोटा शांति नहीं जीवन में शांति कौन ना शांति कौन कहले शांति की प्राप्त हेले परीक्षा तो देवा पड़ो ना ना आगे जहाँ कह परीक्षा देवी जीवन यौवन से ठाकुर कौन कहले जीवन यौवन सबु समर्पण करिछि से संग्राम देव हरि बोल छार कणक ओ सणाकु मोहर तिले भय नाही देव एहि मोर दृढ़ व्रत कहे अभिराम सत्य छार कलंक जीवन कौन हम सब अशांति भितर आप चरण तले आसली गीतार गोटे अध्यायर चतुर्थ अध्यायर गोटे श्लोक शुणिली जदि गुरु पाखक जीव किंबा सन्थ महात्मा पाखे बस विधि अनुसार प्रणाम निवेदन करी प्रार्थना करिब जीवन शांति मार्ग कौन ना तद्विधि प्रणिपातेन विधि अनुसार प्रणाम करी परिप्रश्न उपयुक्त प्रश्न करी पचार सेवया किसी सेवारे फल फूल जहा दे प्रणाम करी पचार जीवन शांतिर मार्ग कौन सी बताईदेव आज्ञा सब अशांति देखिली आपण चरण तले आसली मत कौन कृपा करी दीक्षा प्रदान करूँ ना दीक्षा कौन एत सहज हौ तुम तो आसीच आध्यात्मिक जगत रे किसी चिंता करनी ये निधिवन राज रे तमे 3 वर्ष पर्यंत खाली झाड़ू मार तमें जदि मत गुरु रूप में मो पाखरे किसी अनुभूति कर तेरे मु तुमको दीक्षा दे 3 वर्ष पर्यंत निष्कलंक भाव निष्काम भाव जहाँ मिलला जहाँ खाइले पीले पिंधिले झाड़ू मारे झाड़ू मारे जो सरीज फोपाड़ी देवनी आम कौन कर झाड़ू टाक गोटे साधारण ज्ञान कर कहीं राधाराणी राधाकृष्ण नित्य धाम सी परिक्रमा कर प्रभुंर रज को सी सबुदिन ओढ़ाऊँ आपको कौन कर समाधि कर ये जड़ चिन्मय हो जाए
ତେଣୁକରି ଏହା ହିଁ ତୁମର ମନ୍ତ୍ରମୂଳ ଗୁରୁବାକ୍ୟ। ଗୁରୁଦେବଙ୍କର ଲଣ୍ଡା ହେଇଗଲେ, ତିଳକ ଧାରଣ କଲେ, କହିଲେ ତୁମେ ଯେଉଁଦିନ ଅନୁଭୂତି କରିବ ତାପରେ ତୁମେ ଦୀକ୍ଷା ନେବ। 3 ବର୍ଷ ବିତିଗଲା। 3 ବର୍ଷ ପରେ ପୁଣି ସାମାନନ୍ଦ ପାଖକୁ ଆସିଲେ, କହିଲେ ମହାରାଜ ଆପଣ କୃପା କରନ୍ତୁ। ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ନା ମୋତେ କ'ଣ ତୁମେ ଦେଖୁଛ, ମୋର ପାଖରେ ତୁମେ କ'ଣ ଦେଖୁଛ? ନା ଆପଣ ଯେମିତି ଅଛନ୍ତି ସେମିତି। ନା ଆଉ ଯାଅ 3 ବର୍ଷ। ଆଉ 3 ବର୍ଷ ଚାଲିଲା। ତାପରେ ଆହୁରି କିଛି ଦିନ 6 ବର୍ଷ ବିତିଗଲା ପରେ କହିଲେ କ'ଣ ଦେଖିଲେ ମୋ ପାଖରେ? ନା ଆପଣ ମହାତ୍ମା ମହାପୁରୁଷ। ନା ଆଉ 6 ବର୍ଷ ତୁମେ କର। ଏମିତି ହଉ ହଉ ପୁଣି 12 ବର୍ଷ ପରେ ଆସିଥିଲେ, କହିଲେ ତମକୁ ବିରକ୍ତି ଆସୁନି? ନା ସବୁ ଛାଡ଼ିଛି ମାନେ ମୁଁ ଶରଣାଗତ ହେଇଛି ମାନେ ଏଇ ପ୍ରଣାମ କ'ଣ ପାଇଁ କରାଉଛି, ଏଇ ଝାଡ଼ୁ କାହିଁକି ମାରୁଛି? ଯଦି ମୁଁ ନ ଅନୁଭୂତି କରି ଗୁରୁ ଦୀକ୍ଷା ନ ନେବି ଘରକୁ ଫେରିବିନି। ମୁଁ ତ ଆଉ ଫେରିବିନି, ଏଇ ଧାମରେ ହିଁ ଜୀବନଯାପନ କରି ଦେହ ଛାଡ଼ିବି। ଠାକୁରଙ୍କ କୃପା ହେଇଗଲା। 12 ବର୍ଷ ପରେ ଶ୍ୟାମାନନ୍ଦ ମହାରାଜ ଆସି କହିଲେ, ଗୁରୁଦେବ ମୋତେ କୃପା କରି ଦୀକ୍ଷା ଦିଅନ୍ତୁ। ନା କ'ଣ ଗୁରୁଙ୍କ ପାଖରେ ଦେଖିଲ? ନା ଆପଣ ସେଇଭଳି ମହାପୁରୁଷ। ନା ଆଉ 12 ବର୍ଷ ସେବା କର। 24 ବର୍ଷ ବିତିଗଲା ପରେ ନିଷ୍ଠାର ସହିତ ଝାଡ଼ୁ ମାରିଲେ। ନିଷ୍ଠାଟାକୁ ସବୁଠୁ ଶ୍ରେଷ୍ଠ କୁହାଯାଉଛି। ନିଷ୍ଠା କରି କରୁ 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 ଏମିତି ତାଙ୍କ ମନରେ ଆସିଲା ଯେ ଆଉ କିଛି ନାହିଁ। 12 ବର୍ଷ 24 ବର୍ଷ ବିତିଗଲା ପରେ ଭଗବାନ ଗୁରୁଦେବ ରୂପରେ ବସିଛନ୍ତି। ଆସିକି ସାଷ୍ଟାଙ୍ଗ ପ୍ରଣାମ କଲେ। କହିଲେ କ'ଣ ଦେଖୁଛ? ନା ଆପଣଙ୍କର ବାମ ପଟରେ ରାଧାରାଣୀ ବସିଛନ୍ତି, ଡାହାଣ ପଟରେ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର କୃଷ୍ଣ ବସିଛନ୍ତି। ନା ଏବେ ତୁମେ ମୋତେ ଯଦି ଦର୍ଶନ କଲ ଗୁରୁଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ, ଏବେ ତୁମେ ଦୀକ୍ଷା ନେବାକୁ ଯୋଗ୍ୟ ହେଲ। ଆନନ୍ଦ କବାର। ଆଜିକାଲି ଦୀକ୍ଷା ନେଇଯିବାଟା ସହଜ ନୁହଁ। ବର୍ତ୍ତମାନ ତୁମେ ଶୁଦ୍ଧ ହୋଇଗଲ। ଶୁଦ୍ଧ ହୋଇଗଲା ପରେ ତତ୍ତ୍ୱତା ଦିଆଗଲା। ସେଇଠୁ ଶ୍ୟାମାନନ୍ଦ ସବୁଦିନେ ରାଧାରାଣୀଙ୍କର ସେ ଝାଡ଼ୁ ମାରୁ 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 କିଛି ଦିନ ବିତିଗଲା। ରାଧାରାଣୀ କୃପା କରିଦେଲେ। କୃପା କଲେ କ'ଣ ବିଚାରା ବର୍ତ୍ତମାନ କେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଝାଡ଼ୁ ମାରିକି ଏ ସେବା ମନୋବୃତ୍ତି କରିଛି। ୟାକୁ କୃପା କରିବା। କୃପା କରି କ'ଣ କଲେ? କାହିଁକି ସେମିତି ହେଉଛି? ତ କୃପା କଲେ ଠାକୁର କ'ଣ କହିଲେ? କୃପା କଲେ କୃପାମୟ ସରିଯିବ କି ଭଣ୍ଡାର। କୃପା କଲେ କ'ଣ ଆପଣଙ୍କ କୃପା ଭଣ୍ଡାର ସରିଯିବ? ଗୁରୁଦେବ କୃପା କଲେ, ମାଙ୍କର କୃପା ହେଇଗଲା। କାରଣ ଗୁରୁଙ୍କର ବାଣୀଟାକୁ ମାନିକି ଝାଡ଼ୁ ମାରିବାର ଯେଉଁ ଫଳଟା, ରାଧାରାଣୀ ଦିନେ ସଖୀମାନଙ୍କ ସହିତ ପରିକ୍ରମା କରିବାକୁ ଗଲାବେଳେ ବାମ ପଟର ପାଦର ପାଉଁଚିଟାକୁ ଜାଣିକି ଖୋଲିଦେଲେ। ଡାହାଣ ପଟଟା ପିନ୍ଧୁଛନ୍ତି। ଲଳିତା ସଖୀ ଦେଖୁଛନ୍ତି, କହୁଛନ୍ତି ସଖୀ ରାଧା ଶ୍ରୀମତୀ, ହେ ଲାଲଜୁ ତୁମ ପାଦର ଯେଉଁ ପାଉଁଛି ଗୋଟିଏ କାହିଁ, ଗୋଟିଏ କ'ଣ ଅଛି? ନା ଗୋଟିଏ ଗୋଡ଼ ପଡ଼ିଗଲା। ଆଉ ସେ ବାବାଜୀ ସେଠି ଝାଡ଼ୁ ମାରୁଥିଲା, ତୁମେ ଯାଅ ତ ତାକୁ ପଚାରିବ। ତାକୁ ଯେତେବେଳେ ଗୁରୁଙ୍କୁ ଦେଖିଲେ ରାଧାକୃଷ୍ଣଙ୍କୁ, ତାଙ୍କୁ ଭେକମାନ ଦେଇକି ତାଙ୍କ ନାଁ ରଖିଥିଲେ କୃଷ୍ଣଦାସ ମହାରାଜ ଶ୍ୟାମାନନ୍ଦ। ଗୁରୁ ରାମାନନ୍ଦାଚାର୍ଯ୍ୟ କଥା କହୁଥିଲେ। ତ ଗୁରୁ ହେଉଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଶ୍ୟାମାନନ୍ଦ, ତାଙ୍କୁ ତିଳକ ଦେଇଦେଲେ। କହିଲେ ତୁମେ ଯାଅ ପୁଣି ଏଇଠି ସେବା କର, ଏଠି ତୁମେ ପ୍ରସାଦ ପାଅ, ଏଠି ସେବା କର। ସେବାର ଫଳ ସେଇଥିପାଇଁ ଠାକୁର କହିଲେ, ସେବାକାର ପନ ଭକ୍ତି ବନେ ଅସାଧ୍ୟ ମହିତଳେ। କ'ଣ ଅସାଧ୍ୟ ହେଇପାରେ? କ'ଣ ଅସମ୍ଭବ ହେଇପାରେ? ସେବା। ସେବାକୁ ଓଲଟେଇଲେ ବାସେ। ଆଉ ସେବା କରିବା ପାଇଁ ଜଗତ ତୁମକୁ ସମ୍ମାନ ଦେଉଛି। ତମେ ରାଜନୀତି କ୍ଷେତ୍ରରେ ରୁହ କି ମଷ୍ଟ ହୁଅ କି ଘର ସଂସାର କର, ପିଲା ଛୁଆମାନଙ୍କ କଥା ଶୁଣ, ମା ରୂପରେ ପିଲାମାନଙ୍କ ସେବା କର, ପତିଙ୍କ ସେବା କର, ପିତା ରୂପରେ ସମସ୍ତଙ୍କର ପୁତ୍ରମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ସେବା କିଭଳି ତମେ କରିଛ ତାଙ୍କୁ ଶିଖାଅ। ଏ ସବୁ ଜାଗାରେ ସେବା ହିଁ ବାସେ। ସେବା କରିବାର ଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଗଲା ପରେ 36 ବର୍ଷ ବିତିଗଲା। ଝାଡ଼ୁ ମାରୁ ମାରୁ କିଛି କରନ୍ତିନି, ନିଷ୍ଠାରେ।
ए निष्ठाटा हूँ बड़ कथा। निष्ठा करू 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 राधाराणी कृपा करदे पाउंची जाणी छाड़दे माँ को पाउंची कौन खसब। ललिता कहले लालजू तुम पादर पाउंची खसीगला ना से बापाजी नहीं तो पचार जा से तो से झाड़ू मारला रात्रि निधिवन राति कहीं रे ना जो प्रभात हम ब्राह्म मुहूर्त आसो घंटा बाज खोला हम खोला हेले परिक्रमा कर झाड़ू मार तो ये सब नीति दिनिया करू करू जाई पचारे सद्म बेसरे कहले महाराज जी आमर लाडली लाल रो गोटे पाउंची पाइच सी कहले तुम्हें किए ना मु किए कौन मु तांको सखी ना पाई मु पाई किंतु जी जार पाउंची सी आसी नब तुमको मु देविनी आनंद देख बाहर जार पाउंची सी नब मुझे देदी तुम डाकी आण भक्त जदि भगवान को परीक्षा कर भगवान जदि भक्त को परीक्षा करेंगे भक्त को छाड़ भक्त मोर माता पिता भक्त मोर बंधु भगत नाम रे तोर नाम कृपा सिंधु राधाराणी कृपा है गला। ललिता कहले हे लालजू ये बुढ़ा बाबाजी दौ नहीं कौन करवा। ए समय श्याम सुंदर पहुंची गले कौन कथबार्ता चलती कौन हो तुम ना हो कौन देखुना राधाराणी पाउंची गोटे पड़गला आ गोटे पिंचती पाद कौन शोभा देखा सेठू भगवान कृष्ण कहले हे लालजू तुम्हें कहीं अकृपा कर बिचरा एते वर्ष बीतेदेला सब धन संपत्ति त्याग करके निधिवन में झाड़ू मारिकी तार कलिजुगर अनुसार 36 वर्ष बीतीगला कृपा कर दर्शन दिंतु ना मु कौन एका दर्शन देवी आपण भी चलतु। उभय चलीगले भक्तर भाव देखिकी भगवान राधा कृष्ण जुगल मूर्ति तांको डाकिले महाराज जी बाबाजी दियो राधाराणी को पाउंची देखीदेला बेल कृष्ण राधा जुगल मूर्ति ललिता सब ठिया आनंद रे विभोर होइकी राधाराणी कृष्ण पाद को जुगल को कहले मोर दीक्षा नवार गुरुंकर मंत्र को प्राप्त करिकी आज मुई जो निधिवन राज रे सेवा कली सेवार फल प्राप्त गली निजे कृत्य कृत्य गले जीवन धन्य होगला। आउ कौन कले आउ किछ नहीं भाव जगत रे बुड़ी गले आ भगवान साक्षात दर्शन हो गला परे आउ कौन जगत रे अछि कि जगत रे गोटे भगवत प्राप्ति हवा केमिति ना साधु संग करी करी सत्संग करी करी भजन कीर्तन करी करी एई बड़ी साधु मानक पाखरे बसी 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 शेष केते जन्म परे ए कृपा हला राधाराणी आनंदर सहित मस्तक हाथ मारदेले कहले तुमर गुरुंकर जो मणि को तुम्हें आज मंत्रमूल गुरु वाक्य तांको वाणी को तुम्हें मानी तुम्हें आज दर्शन कल अहोभाग्य पाउची पाद देखेदेले महाप्रभु महाराज जी से बाबाजी कौन कले पिंधे देकी आ कहले प्रभु जीवन में सब किसी भोग अनुभव कली आपण सेवार अनुभव कली ये प्राण पक्षी रही कौन हम तुम चरण तले स्थान दियो आहे दीन बांधव ए आपणार परिधीर सब काढ़ी गंगाल सजाई श्री चरणे स्थान दियो आपणार आनंद गवा समाधिस्थ हो गले प्राण पक्षी चलीगला प्रभु चरण तर लीन हो गला
ଆନନ୍ଦରେ ଗୁରୁଦେବ ଆସି ଦେଖିଲା ବେଳକୁ ତାଙ୍କ ଦେହରେ ପ୍ରାଣ ନାହିଁ। କହିଲେ ଧନ୍ୟ ତୁମେ ବାବାଜୀ, ସଂସାର ତ୍ୟାଗ କରି ଭଗବାନଙ୍କ ଯେଉଁ ମନ୍ତ୍ରକୁ ପାଳନ କଲେ ନିଶ୍ଚିତ ବୈକୁଣ୍ଠ ପ୍ରାପ୍ତ ହେବ।